वीडियो होने वाला है हमशक्ल के ऊपर, डुप्लीकेट के ऊपर। ये हरे रमकलिया, जंगल रमकलिया। एकर फूल ला देखो, सेम टू सेम है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक नवा वीडियो मा। त संगवारी हो, आज के वीडियो कुछ हट के होने वाला है, त आज के वीडियो ला आप मन पूरा देखो संगवारी हो। अउ आज के वीडियो में आप मन ला बहुत कुछ सीखे ला मिलही, बहुत कुछ आप मन ला जाने ला मिलही। त संगवारी हो, आज के वीडियो होने वाला है हमशक्ल के ऊपर, डुप्लीकेट के ऊपर। जैसे आदमी मन के नहीं होथे हमशक्ल, अउ वो डुप्लीकेट टाइप के नहीं रथे, वैसी चीज़ आप मन ला जंगल में अउ हमर बाड़ी बखरी में पाए जाने वाले कुछ कुछ पेड़ होगे, कुछ नार बिरोला होगे, ओकर टाइप के डुप्लीकेट मिलथे जंगल में भी। लेकिन जंगल के हम उतना ज़्यादा उपयोग नहीं करन, जितना हमन बारी बखरी में जगाए रथन, ओकर उपयोग करथन। त ओकर जैसे नार होगे, ओकर पान होगे, ओकर सेम टू सेम रथे, लेकिन जंगल के हम उपयोग नहीं करन। त आज के वीडियो में ओकरे बारे में बताने वाला हूँ संगवारी हो, और आप मन ला दिखाने वाला हूँ कि एकर पान मन सेम टू सेम रथे, लेकिन एमन फर वर कुछ नहीं धरे। त संगवारी हो, देख सकत हव, ये हरे कांदा नार, ये दे ओकर, ये हरे, अउ ये ओकर पान, ऐसे कुछ पान हे, अउ ऐसनेच के पान हमर बारी बखरी में घल देखे ले मिलथे, तेला हमन कथन डांग कांदा, अउ जंगल मन में मिलथे, सेम रथे पान, ओकर नार वार सब सेम रथे, लेकिन एला हमन कथन करू कांदा। अउ एहा ज़्यादा फरे वरे के नहीं जाने, जैसे बारी बखरी में रथे कांदा फरे रथे नी, बड़े बड़े गोल गोल, वैसे नहीं फरे। एकर फर ह थोड़ा हल्का से छोटे रथे, एकदम नानचुन रथे, ओकर पान बड़े। अउ ये दे नानचुन दिखत हे नी, ये अड़केच बड़ फरे रथे नानचुन वाला, ये ह ओकर फर हरे। एकर बाद आप मन ला दिखात हव भैंस ढेटी कांदा, ये भी जंगल के हरे, अउ सेम ऐसनेच के नार हमर बारी बखरी में घला रथे, तेला हमन भैंस ढेटी नार कथन, सेम टू सेम रथे। हल्का से ओकर ये बेला रथे ना, वो ह थोड़ा अल्टाहा टाइप के रथे, ऐसनेच रथे, अउ सेम टू सेम रथे, लेकिन ओला हमन भैंस ढेटी कथन। अउ ई जंगल के भैंस ढेटी घला फरथे ओसनेच, लेकिन थोड़ा छोटे-छोटे फरथे। अउ गाँव जैसे बारी बखरी के रथे भैंस ढेटी, ते ह बड़े-बड़े फरथे, एकदम डिजाइन वाला फरथे, सेम रथे। ये जकनिया जकनिया ओकर पान मन निकले रथे, वैसे सेम टू सेम रथे। ओकर पान वान, नार वार सब सेम रथे। तेला आप मन देख सकत हव, ये दे, जैसे जकनिया रथे, ऐसे कुछ ओकर पान रथे, सेम टू सेम रथे। मिला ले हो, बारी बखरी में, हमर गांव देहात के बारी बखरी में रथे, ऐसे कुछ ओकर पान रथे, अउ ये ओकर नार हरे। त संगवारी हो, अब आप मन ला दिखाने वाला हव जंगल कुंदरू। वो कुंदरू सब्जी बनत हे ते वाला, घर मन में नार रथे नी, सेम ए हरे जंगल कुंदरू के नार। अब एक कर्रा झाबड़ा में छाए हे, अउ ह ओकर फर हरे, तेला आप मन देख सकत हव। अउ ओकर पान में थोड़ा सा डिफरेंस रथे, तहन फर ह ना सेम टू सेम रही कुंदरू जसन, तेला आप मन अभी दिखाहूँ। ऐसे ओकर पान हरे, अउ ये ओकर फर हरे। त ये दे आप मन देख सकत हव, ओकर फर ह ना सेम कुंदरू असन रथे, अउ ओला छेरी मन बड़े चाव से खाथे, ओकर पान ला भी। तेला आप मन देख सकत हव, ओकर फर हरे ये ह, कुंदरूच के फर असन रथे सेम टू सेम। अउ एला हमन हमर गांव देहात में जंगल कुंदरू कथन। अउ संगवारी हो, एक ठन अउ डुप्लीकेट सब्जी के नाम आप मन ला दिखात हव। ये हरे रमकलिया, जंगल रमकलिया। एकर फूल ला देखो, सेम टू सेम हे, अउ एकर पान भी, एकर पान भी सेम टू सेम हे। अउ एकर पेड़ में हल्का हल्का रुआ रहे रथे, ओकर वजह से थोड़ा डिफरेंट हो जाथे, ओला छेरी खा डारे हे, तेकर वजह से हो हे। अउ पान भी सेम, अउ फरथे भी सेम। ऐसे कुछ ओकर पेड़ हरे, अउ ये हरे जंगल रमकलिया। अउ जैसे पत्तर निकले के रथे छोटे वाले दे, जब ये होथे तब बड़े बड़े चौड़ा चौड़ा पान हे, ऐसे कुछ रथे ओकर डिजाइन। अउ एला जंगल रमकलिया कथन, हालांकि सब्जी नहीं खाए एकर, लेकिन ये ह जंगल रमकलिया, रमकलिया टाइप के फरथे। ये देख ठन अउ मोला अउ मिल गे हे। अउ ये भी ओकर पान वान ला कीरा वीरा खा डरे हे, तेला आप देख सकत हव। अउ पान हरे हो, अउ एमे फूल वूल नहीं लगे हे, अब फर वर नहीं लगे रहिस, ओकर वजह से नहीं दिखा पात हव, लेकिन ये भी डुप्लीकेट पौधा हरे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त मिलथव संगवारी हो अगले वीडियो में कुछ नवा जानकारी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।